जरा लई है स्वामी जी। हरिणिया बेकार तू काने छो। आज रे होई का सुजी राम हे स्वामी गा। आज रे होई का राम हे स्वामी गा। किया पूता लई हमारो एका पारवे के नाम बचाबै हो ठाकुर जी। पाटना हो ना घर में हो बाचबई। पाटना हो ना घर में हो बाचबई। तेन बाचबई हो दुनिया संसार रन हो राम। आज मोरा जरा लई है बाबू सा। हमरो का पारग माता जी। हमरो का पारग माइयो। आज तोरा पैगे बेटा जाने तू। हेलो बेटा कहाँ बहन देवी के बेटा कहाँ बहन देवी के बेनरा बहन पाटन नगर रन हो हरिणिया तू बेकार काने खींचे छो हरिणिया, बहुत लेट भए रहले हरिणिया। हे हे हरिणिया, गुरु महाराज अपन दरबार से भूखल चल जेतो हरिणिया। स्वामी हाँ हरिणिया। जय बेटा के 9 महीना गर्भ में राखली, 10वां मास जनम दिलियै, 16 हाथ सारी सोरी घर सरा दिली। केना आय ओहि बेटा के स्वामी हाँ माय के सामना में बोध करभो। हे जग जननी। हरिणिया अगर बात के माने ले तैयार छो हरिणिया तो जल्दी आदेश करो, हम जल्दी सुना बेटा के जब तुरंत भोजन बना के गुरु महाराज के भोजन करा दी हो हरिणिया। ठीक छै स्वामी, जे करहो करो। हरिणिया लेकिन बात एक कहै छो, अगर बेटा के वध के समय में तो आंख से आंसू गिरेल हो तो हरिदास नहीं करे सकते हरिणिया। ठीक छै स्वामी, जे ठीक छै करहो हरिणिया। करो। आगे तो हरे सु मेरा क्या कहिला घर के देवी जागा दम्मा भवानी गे। यह माता जी के हरिया पागे सहाई। के नाम करबै भवानी, दुनिया में करबै गे करबै, करबै देवी गे दुनिया संसार मन हो। अब जा लई। आसन पैते भवानी, ताला की लाई गे गे लई गेल देवी गे दुनिया संसार मन हो। तोहरे के सो मेरा क्या के माता जी बेटा बाधा करबे के कारियै रही है माता जी के सबका सहाई। हाँ? हेलो भगवान सुगा स्मारक हेलो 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 ए रे काका रे बेटा बेटा कहाँ पई ए रे काका रे बेटा बेटा कहाँ पई ए दुलारा के हेलो, हेलो। आइयो हमारो रे। हेलो। तेरे के तारा बेटा बेटा कहाँ पई तेरे के तारा बेटा बेटा कहाँ पई सुगनमा काबर पतनो उहुर मेरे तेरे के यो माई रे हरिणिया काटई। तेरे के यो माई मेरा काटई। रे सुगा काटई रे पटना नगरी में रे। तो गुरु महाराज दरवाजा से चल देता हरिणिया। अशोक बाबू। बिजली। हरि सेवक। हाँ महाराज। बहुत विलम्ब कर रहल छ हरि सेवक। महाराज, अब तन्ने टा समय अपने के भोजन करा देबे गुरुदेव। अब कोई लेट नहीं छे सरकार। जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने के तन्ने टा समय में भोजन करा देबे गुरुदेव। बाबा अपने के भोजन के सामग्री तैयार भा रहले महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लगै छै गुरु महाराज के प्राण नहीं बचता। महाराज, हरिदास के दरवाजा पर अपने ही वचन नहीं बोलियो सरकार। अपने के भोजन के सामग्री बहुत जल्दी तैयार करा देबे गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी कर हरि सेवक। ठीक छे महाराज, अपने तब तक आराम करियो बाबा। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। 10 गो। हाँ, तब तक मैं बाबा से बात करियो, तब तक हम भोजन बना दे। ठीक छे हरिणिया, अपने जल्दी करियो बाबा, गोसा भा रहले हरिणिया। हे हकिया चाचना जाचै छ गुरुजी। हरिया होते बकिया जाचै छ जाचै छ। सारा में हो जात इच्छा जात जानो दुनिया संसार मन हो। बार बार जा कन्या हो जात इच्छा हरिया हो से बतियात गुरु जी जात चाला हो पटना हो पूरना किया हो राम किया हो राम दया जाचिया दुनिया संसार मन हो राम। हो संत के का मान गुरु जी बार बार जा कन्या हो जात इच्छा जात चाला हो दुनिया हो जाना संसार। भगवान कौन जन्म के चूक रहे ए भगवान कौन जन्म के चूक रहे कि बेटा इस संसार में भारी दुख पड़ गए। कौन जन्म के विधन रही हमें पपिनिया हो राम राम भरल जवानी में भारी दुख हमरा पड़ल हो। मोरा परलय हो हे किया लगलिए बाबू सब भैया घर में यगिया हो। राम राम आज होया गालई हमारे घर में अगियो हो। राम कौन जन्म के लागल हमारा अगिया हो राम। ए स्वामीनाथ स्वामी सब जलाव जलल जा रहल छै। लेकिन मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै कि गुरु महाराज अरे पटना नगर के सारा जलावन जल गेलै लेकिन मधुमांस नहीं सिझैये। महाराज हेलो हेलो गुरुदेव हाँ हरि सेवक महाराज अरे पटना नगर के जते जलावन थे सरकार सब मधुमांस में लगा दिलियै सरकार, लेकिन मधुमांस नहीं सिझैये सरकार। ए हरि सेवक, हाँ गुरुदेव। तू छल का रहल छ हरि सेवक? महाराज आप भी कहै छियै कि हरिदास छल कए रहल है। सरकार अपने से कोई छल नहीं कए रहल है। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। पूछा सती हरिया के कोनो चीज चोराइयो के रखलकै? ठीक छै गुरुदेव, हम पूछ लै छी सरकार। पूछ ल। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। गुरु महाराज कहैया कि हरिदास हरिणिया कोई भी चीज लाग छिपा के राखि लेलकै है, एहि लेल मधुमांस नहि सिझै छौ। स्वामी। हाँ हरिणिया। पटना नगरी में हमें एक चीज चोरा कर राखल। की चोरेल हो हरिणिया?